ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किसान मन ल खाद बीज देवाय के निर्देश अधिकारी मन ल दीन हे। आज रायपुर स्थित अपन निवास म आने-आने विभाग के कामकाज के समीक्षा के दौरान श्री बघेल ह कहिन कि ये ध्यान राखे जाय कि खाद के कमी झन होवय। ओमन ग्रामीण क्षेत्र म खारा पानी के समस्या ल दूरिहा करे अउ तरिया मन ल संरक्षित कराय के घलो बात कहिन हे। उहें, शहरी इलाका मन म पीये के पानी के परेशानी ल दूरिहा करे बर जल आपूर्ति करे के संगे संग बरसा के पहिली नाली मन के सफाई करवाय के निर्देश घलो दीन। मुख्यमंत्री ह 2020 तक जम्मो नगरीय निकाय मन ल टैंकर मुक्त करे के निर्देश दीन हे। सुकमा जिला म आज एक झिन माईलोगिन समेत पांच झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। एमा ले दू झिन माओवादी मन उपर 1-1 लाख रूपिया के इनाम घोषित रहिस। ये माओवादी मन ह कोंटा एसडीओपी चंद्रेश ठाकुर अउ थाना प्रभारी शरद सिंह के आगू आत्मसमर्पण करीन हे। एखर मन उपर विस्फोट, आगजनी समेत कतकोन माओवादी घटना म शामिल रेहे के आरोप हवय। उहें, सुकमा म आज सुरक्षा बल मन ह 5 लाख रूपिया के एक झिन इनामी माईलोगिन माओवादी ल गिरफ्तार करे म सफलता पाए हे। हमर संवाददाता के मुताबिक, जिला के पुसपाल थाना क्षेत्र ले डिस्ट्रिक्ट रिजर्व ग्रुप, डीआरजी अउ जिला पुलिस बल के सामलाट टीम सर्चिंग म निकले रिहीन। ये दौरान चिंतलनार अउ मुंडवाल के जंगल म घेराबंदी के ये माईलोगिन माओवादी ल पकड़े गिस। ये माईलोगिन माओवादी कांगेर घाटी एरिया कमेटी, डीएकेएमएस के अध्यक्ष हरय। प्रदेश म तीन चरण म होए लोकसभा चुनाव के बाद अब मतगणना के तैयारी चालू हो गे हे। अवइया 23 मई के होवइया गिनती बर जिला मुख्यालय मन म अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जावत हे। इही कड़ी म काली राजधानी रायपुर म रिटर्निंग अधिकारी, सहायक रिटर्निंग अधिकारी, उप निर्वाचन अधिकारी अउ मास्टर ट्रेनर मन ल प्रशिक्षण दे गिस। ये मउका म रायपुर के जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर बसवराजु एस अउ बलौदाबाजार भाटापारा के कलेक्टर कार्तिकेय गोयल ह अधिकारी कर्मचारी मन ल गिनती के हरेक चीज के जानकारी दे गिस। उहें, मास्टर ट्रेनर ह मतगणना के दौरान ईवीएम, वीवीपैट ले वोट मन के गिनती, सारणीकरण, डाक मतपत्र के गिनती अउ निर्वाचन सामान ल सील करे के संबंध म विस्तार ले जानकारी दी। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू ह रायपुर के सीईओ कार्यालय म इंटर्नशिप करत लइका मन ले गोठबात करीन। ये दौरान जम्मो इंटर्नशिप करत लइका मन ह अपन पाछू 2 महीना के काम के अनुभव मुख्य निर्वाचन पदाधिकारी ले साझा करीन। संवाद कार्यक्रम म श्री साहू ह ये छात्र मन ल मीडिया के आने-आने पहलू के बारे म जानकारी दीन। ओमन कहिन कि आदर्श आचार संहिता के दौरान मीडिया संस्थान मन ल निष्पक्ष रिपोर्टिंग करना चाही। ओमन बतइन हे कि निर्वाचन व्यय, पेड न्यूज अउ चुनाव प्रचार ल अभिव्यक्ति के स्वतंत्रता के दायरा म राखे बर आदर्श आचार संहिता के बेरा म एखर सरलग निगरानी घलो राखे जाथे। लोकपाल वेबसाइट शुरू हो गे हे। न्यायाधीश पिनाकी चंद्र घोष ह नई दिल्ली म आज लोकपाल संगठन के जम्मो सदस्य मन के मौजूदगी म ये वेबसाइट www.lokpal.gov.in के शुभारंभ करीन। ए वेबसाइट ले लोकपाल के कार्यप्रणाली अउ कामकाज के बारे म जानकारी मिल सकही। एखर माध्यम ले नियम अउ विनियम अधिसूचित करे अउ शिकायत मिले के प्रारूप तैयार करे जावत हे। खबर के मुताबिक, लोकपाल देश म अपन किसम के पहिली संस्थान हरय, जेखर गठन सार्वजनिक पद मन म बइठे लोगन मन उपर लगे भ्रष्टाचार के आरोप मन के जांच अउ पूछताछ बर लोकपाल अउ लोकायुक्त अधिनियम 2013 म करे गे रिहीस। कैलाश मानसरोवर यात्रा ह ये बछर 8 जून ले 8 सितंबर तक होही। ये बछर करीबन 3000 लोगन मन ऑनलाइन पंजीयन कराए हे। एमा 740 माईलोगिन हवय। विदेश सचिव विजय गोखले ह कंप्यूटर के माध्यम ले यात्रा म जवइया श्रद्धालु मन के नाव तय करे हे। चुने गे यात्री मन ल एसएमएस अउ ईमेल के माध्यम ले जानकारी दे जावत हे। आवेदन करइया लोगन मन वेबसाइट kmy.gov.in म पंजीयन के बारे म जानकारी ले सकत हे। जांजगीर चांपा जिला म आज एक ठिन मालगाड़ी ह कार ल टक्कर मार दीस। ये हादसा म कार म बइठे 11 झिन लोगन मन घायल होगे, जेमा ले पांच झिन के हालत गंभीर बताए जावत हे। मिले जानकारी के मुताबिक, धनेली गांव ले कार म बइठ के मनखे मन ह बिलासपुर जावत रिहीन। इही दौरान अकलतरा के मुरलीडीह म ये कार ह उहां ले गुजरत मालगाड़ी के चपेट म आगे। कार म बइठे जम्मो 11 झिन मनखे मन घायल होगे, जेमा ले पांच झिन मनखे मन ल बिलासपुर रेफर करे गे हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आज पीईटी अउ पीपीएसटी के प्रवेश परीक्षा आयोजित करे गिस। रईपुर स्थित डीकेएस अस्पताल के पूर्व अधीक्षक डॉक्टर पुनीत गुप्ता ह आज गोलबाजार थाना पहुंच के अपन बयान दर्ज कराइन अउ रईपुर पुलिस ह देश के आने-आने जगह ले अलमारी के लॉक के चाबी बनाए के नाव म लोगन मन ले सोना चांदी के ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह के दू झिन सदस्य मन ल गिरफ्तार करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।